हो। पारब्रह्म परमेश्वर श्री जगद्गुरु सेवालाल महाराज। हावनी। संत शिरोमणी चापालाल महाराज, जगद्गुरु सेवालाल महाराज, जेन समाज डॉक्टर केनाको, जेनेरो स्वर्गवास वेगो। वेगो, वेगो। संत वन वैकुंठ केनाके। हमारो ये समाजेन दिशा बतायेवाळो संत, जेन समाज डॉक्टर मानतान लेनाको संत रामरावजी बापू, संत शिरोमणी बद्रीनाथ गिरी महाराज। हो। आणि आज ये कलियुगमा जीवित जे साधू बेटो वेरो, महान तपस्वी संत कनीरामजी महाराज, असे थोर साधू संत महात्मान विनम्र अभिवादन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। अब रातेर 2 वाजतारो टाइम होतो आवगोच। वेगोच। आणि एक मुकाबलावाळो महाराज अजी शिल्लकच छ। शिल्लकच छ। कोनी काई कहा केरेचा? हो। वर आस लेतानी मारडीवाळे बेटे जेरेच। बेटे जेरेच। पण संत एक जागा को, जोत से जोत बढ़ाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। बहाते चलो। ई एक प्रेमेन देखतानी आपण ये मारडी गामेर माई भजनेन आये। आणि ये समस्त गावकरी पंच कमिटी मंडळ जे ई कार्य घडान लाये, लाये, लाये। तेवढे आपण आभार माना। आणि आपण जे बोलेरो चान्स मळो, हो। ये वेळे अभावी आपण कार्यक्रमेन आटपतानी लेर छ। ये चालू विषय हमारो हरिभक्त पारायण रामूजी महाराज, एनो सामून 51 रुपया बहुमान, धन्यवाद। आणि चालू विषय हमारो वडबाबू लालचंदजी राठोड, हो। एनो सामून सुद्धा 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। कहा केरेचा? हा, कनी। ये चालू विषय हमारो साडू मंगलरावजी नायक, एनो सामून सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कहा केरेचा आपण? कहा केरेचा? फक्त आपण धर्म आणि नीती। नीती। हवाल आपण महाराज मोईवाळो बोलो। हो। मन की तरंग मारले। मारले। हो गया भजन। हो गया भजन। कोनी काई कना हेच भजन, जना मनेर तरंग माराचा। जना। जना वच। आणि हू तरंग आता लाग कोनी री। लाग कोनी री। करतानी जम कोनी रो। करतानी अतरा बोलतानी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं। देवकी ब्रह्मानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की जय। दत्तात्रेय अनुसया मातोश्री की जय। संत शिरोमणी चापालाल महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरुदेव शंकर गिरी महाराज की जय। घटित रचना को माया देवा माया धर्म योग चलायो माया रे। घटित रचना को माया देवा माया धर्म योग चलायो माया रे। हो, हो। घटित रचना को माया सेवा भाया। धर्म रोग सगयो पाया रे। धर्म रोग घसरगो पाया। घसरगो। घसरगो, घसरगो। चुकीस तो हुकीस। हावनी। आपण चावच स्ट्रिक। हवाला महाराज बोलो, हो। कैक जोडी सुतीच क्यो, कैक जोडी। कैक बळद घलणारेच क्यो। घलणार, घलणार। ते मेन बळद विकत लोक। महाराज लोकच केरे बळद, हम कोनी केरे। हाव। का केरे, पण येरसारू सुतो चालो। सुतो चालो। पुराणी मत खाओ। पुराणी। घटित कहा केरेचा, खरो देव भुलागो, श्रद्धा चलेगी। चलेगी। नामेरो तो दिवो बलागो, दुनिया डूबे लागी। दुनिया डूबे लागी। नामच छोड जायचं। नामच। कोण का एके जाग केना के नाम नाही रे धन्या। हो। कोणी पेट्या पडल्या के सुन्या। हाव नी। कोण काही कहा केरेता नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पडती। हो। वो नामेर गरज आज आपणेनच। गरज छ, गरज छ। कोण काही कहा केरेचा? कहा केरेचा। फक्त नामेती रे जायचं। हो। आणि नामेर माई ऊ ताकद छ। ताकद छ। नी तो नामच छ। नामच छ। नाम कसो छ? कसो छ? कोण काही एक आपणे वर्धा जिल्हार महाराज, वर्धा जिल्हार मनक्यार। हो। वर छोरीर संबंध आपणे अमरावती जिल्हार माई वेगो। वेगो नी, वेगो, वेगो। पण वर्धाती जना बेटो माटी। हा नी। पेलो स्टाप लिदो आर्वी। RV, RV. पेलो स्टाप लिदो आर्वी न वोत वेगी मलाखात। मलाखात। जना ऊ के लागो। हो। हो महाराज, केवढी केऊ? अमुक अमुक मनक्या घर जारू छु भाग्यो। अरे बाप रे। वो मनक्या काही देखेर भाग्यो। टकाटक काम छ कला। टकाटक काम छ कला गोराळो। हो। वर आर्वीम नाम क्यो। आर्वी नाम। वर वर्धाम नाम। वर्धाम नाम। वोतेती कुरिया स्टाप मारो। वोतीज नाम। वोता आणि एक माटीती बेटो। हाव नी। वोत जान पूछो। पूछो। कोण के कत जारू भाग्यो? हा नी। अमुक अमुक माटी घर जारू छु क्यो। हाव नी। जना ऊ के लागो, वो मनक्यान काही देखेर भाग्यो? कुण न वळख भाग्यो? वो कुण न वळख क्यो? हा नी। कोण काही कहा केरेचा, फक्त नामेर बद्दल केरेचा। हा नी। वोतेती मारडी स्टाप मारो। हो। वोतेती मारडी स्टाप मारो। मारो, मारो। आणि मारडीम आताणी उतरो। हा नी। जना वोत के लागो, अमुक अमुक मनक्या घर जायेर छ भाग्यो। हा नी। कोण काही जना ऊ मारडीम सुद्धा वोन एक व्यक्ती के लागो। हो। वोर काही देखेर भाग्यो? कोण काही वोर तो नामच असोच क्यो। वोर नाम कोई भुलेवाळो छेनी क्यो। हा नी। पण जना ई निंग तिंग कोण की चरोळी ताणी पूछो। पूछो, पूछो। चरोळी ताणी पूछो। हो। ई वोर छोरीन के लागो, बेटा। हा नी। पाणी पच देस क्यो। पच देस क्यो। पाणी पच देस क्यो, पण तार ससरो काही काम करे तो ईज बात कर क्यो। ईज बात का कला वो। जना ऊ के लागी, काही कू बा क्यो मार ससरे बात। हो, रोजे 60-70 लोक रोज आवच कला वोर घर देखे। 60-70 लोक वोन रोज आवच क्यो देखेन। हो। जे लावच क्यो वोर बापेर कनेज होटो देनी। हा नी। कोण काही असोई नाम कमान काही फायदो छे? काही फायदो छे। ये सारू आपण केरेचा, खरो देव लागो श्रद्धा चलेगी। चलेगी। नामेरो तो दिवो लागो, दुनिया डूबे लागी। न्याय रूपी नैना रे सेवा भाया। हो। धर्मेर घसरगो पाया। घसरगो। कोण ये करताणी ये चालू सब हमारो छोटो भाई हरिभक्त पारायण आकाशजी महाराज। हा नी। एनु सामून 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू सब मारो साडभाऊ पुंडलिकरावजी राठोड, एनु सामून 101 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। सुमित्राबाई राठोड, ये हमार काकी, एनु सामून सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू सब हमारो छोटो भाई हरिभक्त पारायण पंकजजी महाराज, राहणार लालखेड, एनु सामून सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। ये चालू सब हमारो मासा मनोहररावजी राठोड, एनु सामून सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। कहा केरेचा? कहा केरेचा? फक्त धर्म आणि नीती। नीती। छो शास्त्र, चार वेद, 18 पुराण वाचो। वाचो। और माई तीच बात कळच। तीच बात कळच। तिसरी बातच छे। कोण काही काही छो मग? हा। धर्म आणि नीती। नीती। करताणी हो भजन छ। हा नी। अगटीत हो, हो, कहा केरेचा? कहा केरेचा? दुनिया माईरो चित्र देखो। हो। ज्ञान कतेरो कत गमानाको। कतेरो कत गमानाको। ये चालू शेप गीताबाई राठोड। ओनू सामून 10 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। कहा केरेचा? कहा केरेचा? ज्ञानेर my power. Power छ। कोण काही एक जागा संत एक प्रमाण दे मेलो छ। हो। पिसा छेनी र के तार खातेमा, अन कुई कुकरन आवगो के तार हातेरमा। हातेमा। कहा केरेचा? ज्ञान जरी न हे के तार हातेर माई, तार मातेर माई। मातेर माई जू। ई कळ कोनी के तन वातेर माई। कहा केरेचा वरच गरज छ। हो। आणि विषय उच्च। आणि। अगटीत गुरुदेव जन। हो, हो, कोनी काई ऊ ताकत केर माई छ? केर माई छ? ऊ ताकत याडी आणि बापेर माई छ। हो। ओसो शिकावच, शिको राज घडावच। घडावच। कोनी काई कहा केरो छ? हो। ऊ याडीर छ। याडीर छ। ऊ पुण्य? याडीर छ। याडी बापेर पुण्य चावच रे। जना झोळी माईती जग दिसावच। दिसावच, दिसावच। कोनी काई कहा केरो छ आपण? भरत भाऊ जाधव, हमारो नाना, ओनू सामुती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। बाबू सिंगजी राठोड, ये बापू सामू सुद्धा 10 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। कहा केरे छा आपण? आणि कोनी काई कहा केर बद्दल केरे छा? केर बद्दल केरे छा? याडी आणि बाप। याडी आणि बाप। कोनी काई? हो। एक जाग संत तुकाराम महाराज के नाको, मनुष्य जन्म एक शेवटची पाळी। हो। चुकल्यावर मग फेरा पडे। फेरा पडे। कहा केरे छा? आणि वो फेर आपणेन ना पड। पड। येर करता मनुष्य जन्म एकच बार मळो वच। हो। जीव 1,84,000 योनी माईती भोगन आयो। आयो, आयो। 30 लक्ष, 20 लक्ष, 11 लक्ष, 9 लक्ष रेंगाळताणी मनक्या जना आयो, 4 लक्ष मानव योनीर माई मळो। हो। तरी आपणेन कोनी कळो। तरी कोनी कळो। भेजो चेतन माते। कोनी काई कहा केरे छा? हो। हरणा कन मोती छ। आणि पण वोन कळरो कोनी छ। कळरो कोनी छ। हत्ती कन मोती छ। पण वोनी कोनी कळरो छ। सापे कन लाल छ। वोनी कोनी कळरो छ। कहा केरे छा, फक्त कळान लेर गरज छ। हानी। येर सारू फक्त आयुष्य कामी लगायेर छ। हानी। करताणी भजनेर विषय छ। हा। तारो आयुष्य हन्नू चाव आपणेन। हो। ये चालू विषय हमारो मड़वापू बंसीलाल जी राठोड। हो। ये हमारो महाराजेरो तबलकरी, ओनू सामू 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वासुदेवजी रावजी नाईक, ये गामेरो नायक, एनो सामू सुद्धा 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कहा केरे छा आपण? हानी। Hello, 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 hello. बेटा, बेटा राठोड। बराबर, उमेश राठोड। ये हमारे मारडी गामेरो गायकी उमेश रावजी राठोड। ओनू सामू सुद्धा 10 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। हो। कोनी काई कहा केरे छा आपण? कहा केरे छा? कोनी काई फक्त मन की तरंग मारले। हो। हो गया भजन। आणि कोनी काई, नाही तर काही गरज नाही आपल्या उकुंडा महाराज हरदावाळेन। काहीच गरज नाही। फक्त मनेर एक आवड छ। मनेर आवड छ। आणि करताणी आता ऊ तरंग मारे सारू आयच। आणि ऊ तरंग लागच। लागच। जना भजन वच। जना भजन। कोनी काई कहा केरे छा, आयुष्य ई थोडा दनेरो मळो छ रे। हो। तेन कामी लगायेर गरज। कामी लगायेर। कोनी काई? हो। जनार्दन भाऊ राठोड, एनो सामू सुद्धा 21 रुपया बहुमान, धन्यवाद। अंबादास भाऊ राठोड, एनो सामू सुद्धा 10 रुपया बहुमान, धन्यवाद। करण भजन केरो छ। हो। तारो हो, हो, कोनी काई कहा केरे छा? हानी। नर जन्म एक मळोत के शेवट। हो। आतू जातू भारी लागो ये माट। आट। मनक्यान आतू आटच। जातू आटच। जातू आटच। कतेरा तेरच। हिम्मत भाऊ चव्हाण, राहणार विरगवान, एनो सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद, धन्यवाद। कहा केरे छा आपण? कहा केरे छा? कहा केरे छा? जातू आटच, नातू आटच। आणि मनक्यार चार हंगोळीच कच। चार हंगोळी। चार हंगोळीच। आणि जन्मेर हंगोळी। एक। आपण करतू को नारी। हा, हा। वायार हंगोळी। दी। भेनेच करारेच। दुसरेच करारेच। तिसरी हंगोळी मरणेरी। हानी। ई दुसरेच करारेच। दुसरेच करारेच। पण चौथी हंगोळी ईच। हानी। सत्संगची या धरावी आवडी। हो। तेच तातडी परमार्थाची। ऊ हंगोळी आपण कोनी करते आरीच। आणि आपण निरा हंगोळ ओढातो चले जारे। हंगोळ ओढारे जा। काही आपण निरा हंगोळ ओढातो चले जारे छा। आणि वो हंगोळी लोक काय करता काईच क्यो? हानी। काईच। काईच। मनेन लेल क्यो ताबेम। पच। पच पूछ क्यो गणपतीन, येर सारू मन ग्या हाती। हो। पूछा क्यो गणपती। येर सारू ये मनेन ताबो मारणो लागच, करताणी भजन केरो छ। आणि तारो आयुष्य। केरेचा? हा नी। का केरेचा? एक एक गामेर माई भागवत चालू रे वा। चालू रो। महाराज 7 दन भागवत जोशेर माई किदो। किदो, किदो। पुरो गाम होशेती सांभळो। हो। पण एक गामेर माई कटाळ्या असो रेवा। रेवो, रेवो। 7 दनेरो सप्ताह महाराज अतरा रंगेर माई लायो। लायो। पण जना शेवटेरो दन कालारो जन बाई के लागी होनो। हा नी। 7 दन सप्ताह वेगे क्यो, महाराज आपणे गामेर माई खूब आचो प्रबोध किदोच क्यो। हा, हा। आचो बोध ये गामेवाळेन मळोच क्यो। मळोच क्यो। शेवटेर कालार दन तक तू काहीतरी दान महाराजन मांगला क्यो। मांगला क्यो। आणि ई माटी काई किदो? हा नी। ई काम कटाळ्या काई किदो? पुरो मंडप छोडो। छोडो, छोडो। पुरो मंडप छोडोन महाराजर पगे कन जान बेटो। हा नी। पुरो मंडप छोडोन महाराजर पगे कन जान बेटो न बेटते के साथच महाराजर पग खजाय लागो। हा, हा, हा। महाराज के लागो, थांब के बाबा, कालार कीर्तन चालूच क्यो, नंतर बोला। हा नी। कोण काई कालार कीर्तन वेगो। हा, हा। महाराज जेवणेन बेटगो। हो। तर पग खजाणो चालूच। चालूच। कोण काई महाराज जेवण करन जायेर तयारी करे लागो। तरी खजा रोज। येर पग खजाणो चालूच। चालूच। ना महाराज के लागो, चल मांग के वात, तोन काई मांगलेरच। मांगत लगा लागो, दुसरा आज मांगणच गेलं क्यो, तार सारू देणच चल जाऊच क्यो। हा नी। जना ई के लागो, प्रभु। हा। मन फक्त क्यो मार पुरता the. मार पुरता। देख स्वार्थ कवडाच। हा नी। मन क्यो फक्त मार पुरता the. हो। जना ई महाराज काई को, ई संकुच क्यो। हा नी। पण येन क्यो एक अट छ क्यो। अट छ क्यो। तोन एक पट। एक पट, मन दी पट। अन शेजारी वाळेन क्यो दी पट। दी पट। तू जरी तार सारू एक पट मांगो क्यो। हा, हा। ई शेजारी वाळेन आपोआप दी पट दच क्यो। दिल करे म्हणजे दी पटे वाळेच। कोनी काई? हा नी। तू ई तोन एक पट मळे क्यो। हा नी। अन शेजारी वाळेन दी पट। दी पट, दी पट। महाराजेर पगू पड लिदो। पड लिदो। अन निकळगो। निकळो। महाराजेर पगू पडताणी संकुलेन घर चलेगो। हो। घरेर बहीण के लागो, देख क्यो तम 7 दन सप्ताहेर माई गे। हा नी। तमेन काहीच कोनी मळो। काहीच कोनी मळो, मन मळो। पण एकच दन जायवाळा नवरा शंख मळोच क्यो, एम क्यो मन एक पट मळेवाळोच क्यो, शेजारीन दी पट मळेवाळोच क्यो। पण तू येन हात मत लगायस क्यो। हा नी। तू येन हात मत लगायस क्यो, म वावरच क्यो, घरे गामे कन वावर रेवा। हो। माटी चक्कर मारेन चलेगो। चलेगो, चलेगो। चक्कर मारेन चलेगो न बहीण केना को तू मांगेस मत क्यो, गरीबीर माई रेऊ। हा नी। अन येन वावरे माईती आयेन वेळ वेगो। वेगो, वेगो। वावरे माईती आयेन येन वेळ वेगो, बाई विचार किदी, ई कना आवच न कना न के, ये शंकू महाराजेन मांगलूच क्यो। मांगलूच क्यो। लिपी जागा। लिपी, लिपी। अन मेली शंक महाराजेन। हो। शंक महाराजेन ना किदी पूजा, कुकू चावळ नाकी। हा। वो शंक महाराजेन के लागी, हे शंक महाराज, हो। मार घर झुपडारोच रे क्यो, मन एक तो घरच बांध। घरच बांध क्यो। तीन खोली, एक किचन, बाथरूमेरो घर बांधिनो शंकू महाराज, पण शेजारी वाळे तालेप ताल चढगो। तालेप ताल चढगो। शेजारी वाळेन येन एक पट, शेजारी वाळेन दी पट। हा नी। ई अजीक विचार किदी, हे शंकू महाराज, गरीबीर माई छू रे क्यो। हा नी। मन 1 किलो सोनोच देता। सोनोच देता। येन 1 किलो, शेजारी वाळेन 2 किलो। 2 किलो, 2 किलो। पण ई ओतरा सेर माई चली आयो, ओ हो हो। हा, हा। बाई संकेन हात लगा दिनी क्यो? हो। संकेन हात लगा दिनी क्यो? ई क्यो शेजारी वाळेन तालेप ताल चढा दिनी क्यो? हा नी। बस, 2 मिनिटं रे। शेजारी वाळेन क्यो तालेप ताल चढा दिनी क्यो? हो। ई आताणी मांगो। मांगो, मांगो। तोन मांगतू कोनी आय क्यो? मांगतू कोनी आय क्यो? देख क्यो, आपण क्यो एकच पटेम रेवा क्यो, वो दी पटेम चलो गे क्यो? दी पटेम चलो गे क्यो? 1च किलो मांगी क्यो, वोन 2 किलो मळो। 2 किलो मळो। देख अब म मांगूचू क्यो। हा नी। कोनी काई, देख अब म मांगूचू क्यो। हो। मांगो संकेन। मांगो, मांगो। हे शंक महाराज क्यो, मारी एक आंकीच फोड नाक क्यो। फोड नाकनी क्यो। शेजारी वाळेर दोई फुटगी। दोई फुटगी। का केरेचा, आपणी भावना कशी छ? भावना ओर बद्दल बोलेरच आपणे, कोनी काई? ई मांगो। हो। हे शंक महाराज, मारी एक टांगत तोड नाक क्यो। टांगत तोड नाक क्यो। शेजारी वाळेर दोई टुटगी। दोई टुटगी। का केरेचा आपण? हा नी। मनक्यार भावना कशी लागच? शुद्धी लागच। कोनी काई? देख क्यो, अब शेवटेरो मांगूचू क्यो। हा नी। ई के लागो, म जरी क्यो मार टांडीन मरायो। हा। वो दोई जणा मरच क्यो। दोई जणा। ओतरा सेर माई बाई ओटाई शंक महाराजेन। हो। फेकी घरेर बार। घरेर बार। का केरेचा? हा नी। तो मनक्यार भावना शुद्ध लागच। शुद्ध लागच। हे सारू आयुष्य कामी लगायेर। हो। आणि भजनेर विषय रेवा। हा। सारो आयुष्य। हो, चालू विषय पण पूर्णाबाई पवार। हो। एनोर सामून 10 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। हा नी। आणि कळचंद भाऊजी राठोड। हा। एनोर सामून 21 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। धन्यवाद। आणि हे हमार चापालाल महाराज मंदिरेन जागा दान देवाळे बापू सामुती 21 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। धन्यवाद। चापालाल महाराज ओन हजार हाते। हजार। आता मग वेळ वेगो। हो। कार्यक्रमेन विराम द्यायचा। हा नी। हाका मारू रे बाबाजी। हो। महागामा। सेवालाल, जय सेवालाल।